आळा भाया है। ए होटल आळा बाबू। हाँ भाई साहब। मने बे लांबोड़ा दे रे। लांबोड़ा? ए नी है, पीळा पीळा है। हाँ, मिर्ची बड़ा। ठहरो भाई साहब, ए मिर्ची बड़ा थोड़ा ठंडा है, अबार आने गरम करां और दीवे तो आपके वास्ते गरम ही काढां। ए रात का बासी है। भले वो नी, मैं तो बासी खायोड़ो हूँ, रोजीना राबड़ी बासी खाऊं, होगरा बासी खाऊं। अरे भाई साहब, नुकसान नी कर देवे? म्हाके कीं नुकसान कोनी करे। अच्छा, अच्छा, कोई बात कोनी। ल्यो। अरे बापा, ए तो अच्छा बणाया रे, ताजा घणा लागे, ठंडा ठंडा अच्छा हो यार। अरे भाई साहब, रात का हो। म्हाके बोले 3 दिन का वे तो ही चले। वाह, वाह। बे थोड़ा बीं में कांई पड़िया बे? ए तो पकोड़ा है। हाँ, बे कचौड़ा पकोड़ा भेळा ही आवे। कचौड़ा कोनी है मांयने, ए तो सब पकोड़ा ही है। हाँ, ल्या जरा ही दे दे। किताक दूं? 1.5-1.5 किलो तोल दे। भाई साहब, मिर्ची बड़ा 11 खाएगा, 1.5 किलो पकोड़ा। हाँ, होच मत कर। आज लावो लेणो है, म्हारे कन पैसा है आज। चलो कोई बात कोनी, ल्यो। थोड़ो भाया पाणी पाई रे। हाँ, वो जग पड़ियो है, मूं पाणी पी ल्यो। बड़ा खाया पर तो तीन जग तो पाणी पीगो, जीव होरो वेगो। अब घरे सालां लगाणी। आज तो 3 दिन ही रोटी नी खावे, जेन का चर लिया ताजा। एक दे खाया ही कोनी करां, जीव होरो वेगो दकाणी। ओया बावड़ी है, ओरे राम रे, ओरे राम रे, ओया बीनणी है, ओया मारी लुगावड़ी, अया कठीने गी है, हुणे कोनी है, कठीने बळगी वा। अरे राम रे, मारो तो पेट फाटे रे। अरे पेट केन अम्बुज्यो रे, ओई तो केन मोटो बुज्यो रे। अये हुणे कोनी है। हाँ, काई केवो? आये, आये, बारे आये। बारे आऊं? हाँ। कीं लेर आया हो मारे खातर? ये लेर काई आया, देख ये, देख, देख, ऊंचो कर देख ये। हैं? ऊंचो कर देख। ऊंचो कर काई देखूं? ये बनियान ने ऊंची कर ले, ये देख तो हरी। अरे राम रे, ओ तांको पेट मोटो काऊं हुयो आज? ओ ये बावड़ी है, पेट तो फाटू फाटू हुयो, ये काई वेगो ये? पर आज तक कीं खार आया हो? ये काई कीं कोनी खायो ये लक्ष्मी। जरा आज तांके काई होगो? ओ पेट तो निरो ही मोटो बध गो ये। हैं? बेता बेता कोई पेट बध गो ये। देखा मन देखबा द्यो थे। देख ले ये। हाथ पैर देख ल्यो। हाँ, देख दकाणी। वाह, देखो। तेल लगाए, तेल लगा री ने मसळिए। ओ देख दकाणी पेट है, कलडो कलडो केन वे ये। ओ हाँ, तांको तो पेट में नरो ही मोटो लागे आज। काई वियो ये डावड़ी मारे? अबे बा तो मने काई ठा काई हुयो है। तेल लगाड़ देखियो? हाँ, तेल लगा दियो, पेट मसल दियो, पण थाके कोई फरक ही कोनी पड़े। मायने की कूदे। मायने तो की कूदे। अब जरा कूदे जरा अब केन वे ही। अब केन तो केन होई, जे होई जेन होई। ओ कूदे? हाँ। ए मारे तो बटीड़ मेले ये। ए डावड़ा, ओ पेट थाको आज भारी लागे मने। भारी है? हाँ। काई वेणो चाहिए, मारे तो कदे ही कोनी वियो ये। होणो तो काई चीज है? हैं? काई होणो चीज है? काई मने काई ठा काई वियो, देख दकाणी। जको लुगायां के वे नी? हाँ। वो ही थाके होणो चीज है। अये मैं तो कठे ही कोनी गियो और एन केन वियो ये। गया कठा? हैं? कठे गया? कुण है? थे। मैं तो खेत में गियो ये। हैं? खेत में गियो। अरे राम रे, थे खेत में काई खाबा ने गया? हैं? खेत में काई खाबा गया? ये बकरा ने लेर गियो ये। तो बकरी ने लेर गया जी में थाको पेट मोटो होगो। बकरी कोनी है, वो बकरो है। हैं? ये बकरा ने लेगो और मारो तो पाछो आता को पेट मोटो वेगो, काई ठा काई वियो। पण थाने थोड़ी घणी शरम कोनी आई, म्हे लुगायां। हाँ। जकी एकली कोन जावां। हाँ। तो थे मोट्यार और एकला खेत में गया परा राम, काई करूं थाको? अब काई करां तेरा, अब मारा काई ठा काई वेगो ये। अबे। अबे तो काई होई। देख दकाणी की तने की लागे काई, काई गड़बड़ है सके। मने तो की कोन लागे, थाको पग भारी लागे। पग भारी। पग भारी लागे? हाँ। बादी आयगी काई? हाँ, हाँ। तो? बादी कोनी आई, लुगायां के पेट भारी वे, पग भारी वे। हाँ। जियां थाको ही पग भारी है। पग दोनों ही ऊंचा कर भारी करिया, के नीचा वियोड़ा भारी लागे? अरे राम, कियां समझाऊं थाने? आने ऊंचा कर देख केन लागे तने, भारी लागे कि हल्का लागे? अरे पग भारी केवे, वे तो पेट भारी है। दोनों ही भारी है के एक ही भारी है? अरे पग तो दोनों ही भारी है। भारी है का? हाँ। ना काई कोई एक तो बादी हूँ हूजगा काई वियो। हाँ, हाँ। तो? बादी हूँ तो कोन सूज्या, पण लुगायां के पग भारी वे। ये वो तो मैं समझ गो। हाँ। पग तो भारी विया जरा। ओ पेट केन फूली जियो है मारो, टेंट वियो, फुटबॉल वे जियो, हवा भरी जोड़ो। पेट में तो थाके की कूदे जो बताऊं बस थाने। काई है दगाड़ी देख। माचो लेर आ, माचो। माचो ले आऊं? हाँ, माचा माथे मने हुआण। नहीं तो मारो जीव निकल जाई। ल्यो, थाके माचो तो मैं डाल दियो और ऊपर बिछावणो कर दियो, ल्यो सो जाओ अबे। अरे थोड़ा पग सूधा करो नी। अब पग सीधा तो मारो तो की वे नी, मारो तो पग भेळा वे और कोई सीधा वे, अध बीच में ही रहता दिखे मने। ल्यो जरे आगे सरको, मैं करूं। मैं करूं। पहले ऊभी ऊभा के तेल लगायो और अबे हुता हुता के लगाई गई। तो पछे लगावणो पड़ी तेल तो। अब टेस्ट कर काई हुयो मारे। टेस्ट नी? हाँ। टेस्ट कर। हाँ, वो के आनी करे जी कर करार लगाड़ी निवेड़े के नी डावड़ी। हाँ, देखूं दगा। देख, आ ये मावड़ी, अठे बिचे ही दुखे ये, ओ बिचे ही दुखे ये, अगलो है देखो। पण थाके तो काळजा हूँ लेर पूरो ही ऊंचो आयोड़ो है। ठेठ नीचे ताणी ऊंचो आईगो। हाँ। ओ काई हुयो ये मारे? अब वो तो थाने कियां बताऊं मैं, तीन बार तो समझा दिया था। मैं तो कोनी समझ्यो, तू कहे पग भारी है। तो अब थे खेत में गया जो थाके पग भारी तो है ही। ओले जरा खेत में जावणो पग भारी वेगा। हाँ। जरा बे हड़का केन वे ही। हड़का तो देखां बार कोई ने बुलाऊं जरा। हाँ, चाल देखां कोई ने जानकार है, जका कने हालां, हालां। अजी सुणो कोनी की? हाँ। अजी बा बुढ़ड़ी आपणे दायण मां है नी? हाँ, डोकलडी। डोकलडी। पेट मसले जकी। हाँ। हाँ, बिने बतावां। थे केवो तो डावड़ा, मैं बिने बुला ले रहूं। बुलार काई आपां नी वे तो हम ही चाल जावां, ए डावड़ी दोरो होरो ही चाल जाऊं। अरे अरे अरे, मारो मोटो, मारो मोटो। काई? पेट। पेट। मैं देख्यो म्हारो मोटो मोटो करो थे। अरे के म्हारो मोटो बधगो पेट, पेट में काई हो गयो रे? काई हो गयो? आज काई हो गयो रे? म्हारो मोटो बधगो पेट, पेट में काई हो गयो रे? अरे, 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 ओए माँ, ओए माँ, ओ। ये मने पकड़िए, बैठो हूँ मैं तो, ये काई वेगो ये। थांको पकड़ में ले हूँ बावड़ियो। ये मने ऊबो करिए। ए, ल्यो, ऊबा कर दिया। ये बावड़ी, अट, अट, अट। राम, थे तो भारी घणा, काई करूं मैं? भारी तो मैं तो हाथ का तो हाँ कोनी। अरे, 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 म्हारो मोटो बधगो पेट, पेट में काई होगो रे? काई होगो रे? काई वेगो रे? म्हारो मोटो बधगो पेट, पेट में काई बड़गो रे? सुणो कोनी की? हाँ। अब थे पेट मोटो बधगो, मोटो बधगो करो, थांको पग भारी है, कत्ती बार कियो थाने मैं। ये पग भारी में मैं तो कोनी हमजूं, ये भी दायण माँ ने हेलो पाड़िए। दायण माँ ने हेलो पाड़ूं? हाँ। या दायण माँ ओ। ओ दायण माँ। कौन है बेटा? अरे आ तो कोमलड़ी है। कौन है, कोमल? हाँ। आज भाई तू आज दोपहर का केने आई है? ओ दायण माँ, आई काई है, म्हारे तो एको पेट मोटो बधगो। पेट मोटो बधगो? हाँ, घणो ही बध्योड़ो है। एने केने बध्यो ये? अब वा तो थे देखो माँ। ई के हुता हुता के बध्यो हो के ऊबा ऊबा के बध्यो? हाँ माँ, ये तो खेत में गया। खेत में? हाँ, जको पाछा आया नी, जरे तो एको पेट अतो मोटो बध्योड़ो, पूछो ही मती थे। ए बेटा, देखो हाथे खेत में एकलो ही गियो के कोई ने लेर गियो? अब एने मैं पूछ्यो जने मने तो केवे के नी जको कोई ने कोनी लेगो, बकरा ने लेगो। हाँ बावड़ी, बकरो लेर गियो ये, और तो कोई ने कोनी लेगो ये। अबे म्हारे पेट में काई वेगो ये, वो तो फूली जाए, फूली जाए। डब जा बेटा, सीधो सो जा ने बोरी के माथे, मैं बोरी बिछाऊं। पग भारी हो, थांको पग भारी हो, थांको मोटो बधग्यो पेट बलम, थांको पग भारी हो, थांको मोटो बधग्यो पेट बलम, थांको पग भारी हो। ले बेटा, अठे बोरी माथे सो जा। देखो देखाणी। ए हटे भाई। अये बीनणी। हाँ माँ। अये ओ तो आई के तो अठे पीछे फुदक फुदक कूदे। मने बेम आवे ईंके पेट में बाल बच्चो वेणो चाहिजे। अरे राम रे। ओए मावड़ी, बाल बच्चो म्हारा पेट में केन बड़गो ये। अरे राम रे, जरा बाय दायण माँ अबे काई वे? काई तो काई वे बेटा, ए टाबर ने जलमाणो पड़ी। अये हुणे कोनी है। हाँ। आ केवे के टाबर ने जलमाणो पड़ी है, अबे काई करां ये? अब काई तो काई करां, अब थांके हुई टाबर जर तो आगे तो घणा ही है, और थे कह रिया हो तो अरे राम, पड़ी। अरे राम रे, पहली तो तू हुरू वियोड़ी रे, अबे मैं हुरू वे हूँ जरा बोल। आ तो आपणे तो कमरो भरी जाए टाबरों। बढ़िया ही है, दोन्यां कनी फैक्ट्री खुल जाई। है ये? हाँ। ए टाबर केन जलमी अबे? टाबर है नी? हाँ। पेट चीर पछे काढ़ी। मारे। हाँ। थांके लुगायां के करणू पेट चीर काढ़े के और करणू ही काढ़े? पेट चीर। थांके? हाँ। जरा बे मारो काई दीन वे? माको काई दीन वे, मैं ही तो अता करिया। हाँ। अरे राम रे, अबे मैं जोर करूं तकाणी जलम जावे जरा तो। मनो जलम ही करनो, करने ही। जलमण आलो साधन ही कोनी दिख्यो मने, अबे काई करूं? दकाणी देखूं। निंग राखजे दकाणी। हाँ, राख देऊं। और लारा नी जलमे है क्या, आगा नी जलमे है, दकाणी मैं धासूं। हाँ, हमारे यहाँ लारा नी जलमे आगी। वायड़ा मुंडा कानी तो कोनी आयो ये। है, दकाणी अड़ने देखूं। ओ ये मावड़ी हो तो कोनी हो। अरे ते दोन्यां कने कासो होगी। अरे टाबर तो कोनी जलमे, पीपाड़ी बोले। ले थोड़ा मोरा में लसण का दे दकाणी। कड़िया में? हाँ। अरे राम रे, हाँ, अठे दे दकाणी। कड़नू ही निकल गया, तो लार छोड़ गया, अबे काई कराए। पण मोरा मूं कठीनू निकली? हैं? मोरा मूं कठीनू निकली? जरा कड़नू निकली। मैं थाने काई कियो? हाँ। मैं कियो, पेट चीर पछे काढ़नो पड़ी। पेट तो सकूं चीरी। अब वो तो डॉक्टर जाणे। सकूं चीरी जरा बस मार पेट तो फाट जाए। पाछा टांका लगा दे। हैं? पाछा टांका लगा दे। कठीने लगाई, नीचे लगाई, के ऊपरे लगाई? पेट चीरी जठे लगाई। हाँ, बठे लागी। हाँ। अरे राम रे, जरा अबे काई कराए, डाकाडर साहब कने हालां काई? डाका सर नहीं। हाँ। डॉक्टर साहब कने। बठे चालां। हाँ। पहले नर्स बेन जी ने बताई क्या दकाणी। अरे सफाई कराई दे। दका, मैं बाई जी ने बुलाऊं दका। तू एन कर, मने जुलाब दे दे, जको मारा काई ठा सफाई वे गया तो। हैं? जुलाब वो सफाई वे गया तो। अरे राम, डावड़ा थे जुलाब लेवो, जर लेटरिंग लाग लाग गोडा टूट जाई। हाँ, बच्चों अधूरो पड़ जाई। हाँ। हाँ, ये बात आती है। अने नर्स बाई ने दकाणी आडो खोलाई। हेलो पाड़िए। ओ बेन जी। कौन है? अरे बेन जी, ए तो कोई कस्टमर ही आयड़ा है। कौन से कस्टमर आयड़ा है? अरे कोई डिलीवरी है जको आपने दिखावणो है। ये डिलीवर कोनी आयो, ये कह दे कि पेट फूली जोड़ो आयो है। थारा बाप अठे कुण डिलीवर है? अजी डिलीवर नी। तो? डिलीवरी केवे जको पग भारी वे ने बीने। थारा बाप पग तो हड़का ही है, पण के पेट भारी जोड़ो है। अरे वे समझ आई। क्या बात है? अरे बेन जी, एनो पेट घणो दुखे है, घणो ही मोटो होयोड़ो है, ते देखो नी, कोई केवे के पग भारी है, कोई के डिलीवरी है, कोई के बच्चा बच्ची की आउंद है? हाँ, केवे तो है। तुम्हारे है कि तुम्हारे साथ वाले के है? अरे मेरे नहीं है। तो? ये मेरा पति देव साथ आया है, हाँ। इनके है। पति के? हाँ। बाल बच्चा हो जाएगा। कह तो रहे हैं। आदमियों के बाल बच्चे, तुम्हारे गांव में आदमियों के बाल बच्चे होते हैं क्या? मैं तो बंगाल की हूँ। पहले तो नहीं होते थे, लेकिन अब होने चालू हो गए। बच्चा होगा? हाँ। अच्छा, मैं बेंच पे सुला के देखती हूँ। अरे नर्स बेन जी, थे जलमा जाणो जरा तो जलमाए काढो कोनी बाप जी। मारो पीछो छोड़ गया, मारो तो हालीजे र कोई चालीजे र, ना मने कोई हास आवे। हे राम, मने काई ठा ई रे राम रे। वो एकलो जे खेत में बकरियां ने नी लेर जातो तो मारे टेंट क्यों वेती आ पेंट। अहो बेन जी, अधूरा मत जलमाजो। अरे राम रे, अधूरो और फधूरो तू तो जलमण दे लक्ष्मी, क्यों आता? नहीं बेन जी, अधूरा मत जलमाजो, छोरा वो तो बुढ़ापा में के सारो बणी। अरे थारो बाप सारो तो बणी बण, मारे तो बारी अड़ियोड़ो पड़ियो है, ओकळ। थाने काई ठा पड़ी खेत में एकला जाबो इयां वे। अरे राम रे, खेत में एकलो मोटियार जावे जका आ विया करे काई? आ ई वे। अरे राम रे, मिनका एकला मती जाजो रे। बेन जी, जोर देवो लखाणी। थोड़ा नी वे तो पग ही देजो पेट माथे भले ही बड़े। अरे नी बेन जी, पग दियो, मारे टाबर मर जाई ने पेट में। अबे केन वे ये डावड़ी? केन काई हुई, पूरा 9 महीना हुई, मते हुई जाई। ओए बावड़ी, 9 महीना ताणी? हाँ। अरे डावड़ी, मैं तो एक दिन में ही फाटण ढूको। ए डावड़ा, इयां क्यों करो? थाको पग भारी है, थाने चोखा चोखा चीज खुआऊं मैं। चोखा चोखा चीज खुआऊं, ले ल्यार। काई खुवाड़ी? पूछो मत, खाओ ने ज्यान काई खुआऊं, मने ठा है के थे दो जीवां हो। ओले मांय दो ही जीव वेगा। हाँ। एक जीव मारो और एक कठे है? एक मायने कूदे है थांके पेट में। ओ पेट में? हाँ। ओ जीव ओरूं न्यारो है काई? वो न्यारो ही है तो। अरे राम रे, ए, ओ देखो बेन जी। आ अठे ओ हुंडी हेठले बार तो मारे फदेक फदेक करे हो। ओ काई अड़े, ओ अड़े काई है? वो तो माथो काढे। अरे राम रे, वो तो माथो काढतो काढतो अबे मुंडो ही काढ दे रे, कणा काढे लो। आओ बेन जी। क्या बात है? कितना दिना को आएंगे? इसके बच्चा बच्ची की कोई आमद नहीं है, अभी करीब दिन लगेंगे। अरे बावड़ी, कितना के दिन लागी? ये तो मतलब क्या है, लग रहा है, ये 15 दिन का ही लग रहा है मेरे को। हैं? 15 दिन का लग रहा है। 15 दिन में अतो मोटो पेट उगो? ओ ये बावड़ी, वो 15 दिन में तो मोटो हुयो। पण लुगायां के तो 3-4 महीना वे जरा मोटो पेट आवे है। जरा तो 2 महीना दे दो बेन जी, मारे तो धर्मशाला ही वे जायो। धर्मशाला कोनी, खारी को खारी आ जाई। ये बावड़ी। आओ तो खारी कोनी लागे। अबे एक काम करो, घरे चालो थे। घरे कोनी चालां। घरे चालो, आराम करो 9 महीना तक। हूतो रेऊं। हूता रियो, बैठा रियो, थाने चोखी चोखी चीजां खुआऊं, थाने घणी सेवा करूं, कम से कम मने बेटो तो देवो। बेटो तो काई, बेटो है कि और कीं है, राम ही जाणे। अड़े नहीं, तो और तो कीं कोनी, बेटो ही है। वो तो अड़े तो कलटो भाईड़ा। वो तो उछले थांके पेट में, अड़े काई। उछले काई, मारे तो कपड़ा के मायने यार फाटण ढूको शरीर है जको। घरे चालां। हाँ। बडोड़ा डॉक्टर साहब ने बतावां। वो नहीं, पहली घरे ही चालो थे। हाँ वो? हाँ? थाने कीं मन में आवे खाबा की? हैं? खाबा की कीं मन में आवे? खाबा की कोनी आवे, मने करबा की आवे। काई? खेत में निंदाण कर लिया, बार बरसात ही होड़ी है, चारूं मेर। काका, या गाँव गया, पेट में टाबर, अब कठे खेत में जाओ? अरे खेत उजड़ जाए डावड़ी। अरे मैं संभाल लेऊं बीने तो। मने तो वो, मारे तो वो काम हो जा, तो जी और हो जा। काई? खेत आलो। खेत आलो तो मैं संभाल लेऊं, हाल थे तो ई पेट वाला ने संभालो। खेत तू काई संभाल ले, चारूं मेर दे खेत में रिजको ऊबो है। ई रिजका ने बाड़ काढे तो बार बैठी बैठी पण अब किने केवां? किने तो किने केवो, मैं बैठी हूँ नी तो थांके कने, मने केवो। अरे राम रे, वो मारो पेट को आ, कणा काई निकली, कणा गिरे मीटे। सुनो कोनी? हाँ। थे नी इयां मत करो, 9 महीना पूरा लागी, जरा मते ही निकल जाइयो। हैं? हाँ। पेट फाटे ये, बींदणी पेट फाटे ये, मारो दीखे रे पग भारी, आज मारो पेट फाटे ये। मारो वेगो ये पग भारी बीनणी, पेट दुखे ये, पेट दुखे, पेट फूलीजे। अरे, अरे, अरे। नावड़ा, इयां कांई बारा मेलो हो, थे त्यार पेली। बारा कांई मेलां, मारे तो सटीड़ साले है डाव। घर बापड़ी लुगायां का कांई हाल वे? लुगायां का तो हाल चोखा ही वे। बेके तो 12-12 टाबर वे। 12 टाबर तो वे, पण वे उन्ने जगह तो वे, मारे कोई मुंडा मूं काढूं, आंखियां मूं काढूं, कादड़ा मूं काढूं ये। तो बे ही पेट मूं काढे, थांके ही पेट में। थांके निकले जड़ तो मारे कोनी निकले ये। माके ही पेट चीर काढे, थांके ही पेट चीर काढ। अरे राम रे, थे तो सिरोण के हबा हो ये, मैं तो सिरोड़ो ही कोनी है लिछमी। ए राम, थाने कियां समझाऊं मैं अबे? रिया तो थे जानवर का जानवर ही पूरा। राम रे, कोई पाणी में जीव पीगो, कांई बात है, मारो पेट केन बज्यो रे रामड़ा। अजी सुणो कोनी की? हाँ। मैं माँ ने बुलार पूछूं धका। माँ ने कोनी, तू डॉक्टर साहब कने ले ले। हैं? हाँ, चालो अंदर खड़ी। ओ डॉक्टर साहब। क्या बात है? ओ डॉक्टर साहब, ए मारे पति देव है, को पग भारी है। पग भारी है? हाँ, जको अठे थाकन ले रहे हैं, थोड़ा देखो नी। ऐसी कोई बात थोड़ी है, पग आदमी का भारी थोड़ा ही होता है, औरतों का भारी होता है। पर थे देखो, माने केवे सगळा के पग भारी है। बेंच पे सो जा भाई। ओ बापजी, मारा पग ऊंचा कर देखो, भारी है, हळका है, देखो धकड़ी। अरे भाई, हाँ, आंखें देख धकड़ी, हाँ, सामने देख, जीभ बारे काढ। और बारे कांई काढूं डॉक्टर साहब, जीभ तो बारे काढ दी। अरे और क्या निकालेगा? और क्या निकालने को है क्या तेरे पास? कांई ठा आंख्यां निकालनी वे तो। अरे आंखें नहीं निकालनी भाई। अरे सुनते नहीं, इसके साथ में कौन है? हाँ डॉक्टर साहब, मैं ईकी लुगाई हूँ। अरे ये तो कोई ठंडी चीज खा गया, बेसन की। हैं? बेसन की कोई ठंडी चीज खा गया। अरे राम रे, मारे तो सारा गांव में हाको पड़गो के टाबर हुई है के। अरे बापजी, टाबर है के बेसन है? अरे भाई, टाबर आबर कोई आदमियों के नहीं होते हैं। कांई ठा, मैं देख्यो बकरियां ने लेर गयो और पाछो आयो जका टाबर वेगो। नहीं, नहीं, वो बात नहीं है। इसने कोई पकोड़ा वकोड़ा खाया है? हाँ, कचौड़ा और पकोड़ा भेळा खाया। एर ओरू लांबोड़ा न्यारा लिया। कटे खाया हो? हैं? कटे खाया थे? गांव वाली बाहरली होटल माथे। जरा थे मने कियो तो कोनी कि मैं पकोड़ा खा रही हूँ। हैं? हाँ। मैं देख्यो यार मने ठोकी। अरे राम, मैं थाने कोई ठोकती थोड़ी, थे देख्यो कि मैं पकोड़ा हूँ कह दे, आई गई मारे ही लेवो। मारे बध्यो पकोड़ा हूँ पेट, पेट में बोझ वेगो रे, बोझ वेगो रे, पेट में बाती आई रे। आपरो, आपरो, आई गो रे मारे, आपरो रे, आपरो, आपरो मारे, आपरो। मारा कोनी भारी पग, मारे कोनी भारी पग, पकोड़ा धाप खाया, ठंडा खाया है, ठंडा खाया है, मारो पग, मारो भारी वेगो पेट, पेट में पकोड़ा खाया है। वायड़ा, मैं तो पकोड़ा तो खाया, डॉक्टर साहब सही केवे। हैं? हाँ, सही है। जरा पेट मोटो हुई, पछे बेसणो तो गैस बणी। गैस बणियो कांई? हाँ। जरा मारे तो बार जापो जलमी जातो जरा। जापो में पेट में होतो ही कोनी, जरा कठूं जलमतो। कोनी जलमतो। हाँ, बा क्या डॉक्टर साहब के बादी हूँ पेट मोटो होगो। डॉक्टर साहब दवाई देवो दकाणी। अबे काई दे ये? ए के नी जो थाके अबे सुई लगवा दूं। ये? सुई। मारे? हाँ। डावड़ी सुइयां तो लुगायां लगाया करे, मारे केने लगवावे? डॉक्टर मोट्यारां के लुगायां के सगळा के ही लगावे। ये मावड़ी डॉक्टर साहब इता हेंठा जो लुगायां के मोट्यारां के हगळा के ही पूछ आ जावे। अबार देखो थाके लगूं। ये मावड़ी कितनी डॉक्टर साहब। क्या बात है? ए के सुई लगाओ नी आगी, आपरो मिटे। मैं कोशिश कर रहा हूँ, सुई निकाल रहा हूँ बाहर। अरे मावड़ी, डॉक्टर साहब की सुई काई ठा कितनी मोटी है रे राम रे। डॉक्टर साहब, बातें तो कराई, सुई लियोड़ो ही कोनी। अरे भाई, सुई में क्या लगता है? अरे बापजी, सुई तो मांके आ लिया करे, छोटक्यो छोरो जलमियो जरा सुई टेकाई जको डट कहण की छोरो बारे आय पड़गो। तो कोई बात नहीं, तुम्हारा भी आपरा अभी बाहर निकल जाएगा। बापजी, आपरो ही निकली कि और की कोई बाल बच्चो तो नहीं निकले? देखो, मैं कोशिश करता हूँ, अभी गैस मेड़ देता हूँ। गैस मेड़ दीजो बापजी, माय टाबर तो मती जाई करियो। अरे, तुम्हारे बाल बच्चा नहीं है। अरे लुगायां के बापजी बाल बच्चो है, है तो है ही नहीं, रेवण दीजो। यार, कोई आदमियों के कोई बाल बच्चे होते हैं क्या? अरे आदमियां के कोनी, पण मारे वे। आगे कभी हुआ क्या? नहीं, पहलो ही चांस है जकाणी वेवण दियो, नहीं वे तो मारे वे जरा पूरी दुनिया के ही वेवण ढूक जाई।